एक लाखो जी नाम करन कोई बहुत बड़ा विद्वान पुरुष हुआ। भला। तो कई पंडित लोग कई है काशी जी गया विद्या प्राप्त करने वास्ते। हवे। उठे हरेक मिनख है जको लाखे जी रो नाम लेवे। नाम लेवे। जणो वे पूछियो रे लाखो जी एड़ा केड़ा मोटा मिनख है? अरे बहुत बड़ा विद्वान है, बहुत बड़ा जानकार है, एन राम जी रो नाम लेवे। नाम लेवे। जणो वे देखियो लाखो जी एड़ा विद्वान वे तो अपने लाखे जी रे घर जावणो। और तुम्हार तो देखो कि आपां हूं मोटा विद्वान है कि नहीं है? नहीं है, हाँ। देखो, किन्नी इतबार नहीं लेणो चाहिए। नहीं लेणो चाहिए। पर वे उठे जको आपरा ने कह्यो, लाखे जी रो घर वही है, के लाखो जी घर रे मांय हाथ जोड़ना आया, हां सा लाखे जी री झूंपड़ी आई सी। आई छे। वे तो घर रो कह्यो ने झूंपड़ी रो कह्यो। हाँ, मोटो नहीं कियो सर। पहली बात में ये जको उण बात मीठो उतर दियो। हाँ। जणो कह्यो, लाखा जी एक बात पूछो, मैं काशी जी हूं शास्त्र है, चार वेद है, 18 पुराण है, उपनिषद है, हैंग विद्या हासिल करन आया हूँ। हाँ। पर मने तो कोणी ओळखे नी, जाऊं जठे थोरो नाम कीकर ले? आ कई कारण थोरे कने एड़ी माया केणी, मने बताओ। जणो कह्यो के माया मोणो मानवी लख लाखे रा थाट। थाट। माया मोणो मानवी लख लाखे रा थाट। थाट। अरे जुग में कितोक जीवणो के 10 दिन के आठ। आठ। देखो भाई, माया भेळी करणी वे तो राम जी री नाम री भेळी करो। नाम री भेळी। और मारे कने जकी माया है, हाँ, बा राम जी रे नाम री से। बीजी माया मारे कने है कोनी। जणो आ बात करी, लाखे जी रे घराली स्त्री ऊभी। हाँ। आन कह्यो, रे पति देव, थोने महाराज कई हक री बात पूछी और थे आ क्यों बात बताई? आ क्यों बात बताई? हैं? एन 8-10 दिन री बात है। होज रा तय कियोड़िया मिनख तो हवार रो मिलिया कोनी, मिनख रे टाइम तो इतनी लागे। अतरी लागे। और थे 8-10 दिन री बात करो। जणो वे पंडित लोग आ जाकर कह्यो, अरे माता जी, आप कई कहवणी चाहो? मने तो आ ई बहुत बड़ी भारी वजनदार बात लागी है। लागी है। थे कऊं कहवणो चाहो? जणो लाखे जी रे घराली स्त्री जकी बात करी के लाखो भूलिया लख वेळा। लख वेळा। और करे दिनों में बात। बात। अरे होंजे मेलो मुळकता नी देख्या परभात, नी देख्या परभात। होज रा तय कियोड़िया मिनख हवार रो मिलिया ही कोनी। रोमा सोमा ही नहीं होया। नहीं हुआ। इतनी टाइम लागे, ए 8-10 दिन केने वे, मने बताओ। आ बात करी वने जको बात कई वजनदार लागी। अंगे वजनदार के लागी, बात तो बिल्कुल आ सत्य है। सत्य है। जड़े लाखे जी रे एक लड़को। भलो ही तो। उण कह्यो, मावड़ी, बुढ़ापो तो थारी आई गयो। आई गयो। देखो, कई हक री बात पूछी थे जको पूरी रात माथे लीनी है। और मिनख रो तो आंख फरके जितनी टाइम लागे। टाइम लागे। एन आ रात किने निकले, मने बताओ। किने निकले। जणो कह्यो, बेटा, थू क्यों कहणो चावे? घड़ी में घड़ियाल वे यार। हाँ। जणो वण लड़के कह्यो, हाँ, के लाखो भूलिया लख वेळा न भूली मारी माय। माँ। लाखो भूलिया लख वेळा न भूली मारी माय। और क्या जाणे क्या होसी न आंख फरूके माय। माय। देखो, आंख फरूके जितनी मिनख बंद वे न खले के नहीं खले। खले के नहीं खले, इतनी टाइम लागे मिनख रे। एन आ रात बहुत बड़ी चीज है। जणो कह्यो, रे वाह रे वाह, वाह रे वाह, लाखे जी री घर री तो भाई पुनिया ही हेठी है। हेठी है। जणो तो पछे हैंग संसार गावे इसके। गावे। जड़े लाखे जी री लड़की ऊभी। आन कह्यो, भाई, कई महाराज हक री बात पूछी, थे ही है जको बात बराबर करी कोनी। कीधी कोनी बराबर। जणो वे महाराज बोलिया, रे बेटा, थू कई कहवणो चावे, मने बता। जणो उण लाखे जी री लड़की कह्यो के लाखो भूलिया बंधु भूलिया, बंधु नाम भाई रो है। के लाखो भूलिया बंधु भूलिया न भूली मारी माय, और सांस बटाऊ है पावणो ओ आवे के नी आए। नी आवे। देखो, मो जावे, जाए। और पासो बारे नी आवे, नी आवे। तो आंख आ जको फाटोड़ी रही। रही। आ भेळी कह रोकणो, आ फरक ही कोनी। फरक ही कोनी। है जो है, ये माती से इतनी टाइम ही लागे। जद है जको वने ठा पड़्यो, अरे वाह रे वाह, वाह रे वाह। तो एन उणे जको गवाड़ी रे मो बे लुटना हुरू गया। के भाई, भगवान तो अठे ही है। भगवान तो अठे ही है, न आपे वो एक भजन में कहे नी। हाँ। हेली मारी बाहर भटके काई, थारे सब सुख है घट मोई। थारे तो घट है मोई है, बारे क्यों ढूंढता फिरो थे? ढूंढता फिरो, सही है। अबे जको बे उठे लुटना हुरू या, लाखे जी कह्यो, रे करो कहूं, मारे उल्टो पाप क्यों सड़ाओ? क्यों सड़ाओ? एन थे मारे घरे आया हो, मारे मेहमान हो, और हाजरी उठावणी, सेवा करणी तो मारो काम है। काम है। और थे मारे अठे कह्यो, महाराज, थोरे है जको पगों री रंज मारे परी लागे, लागे। तो मोरो ही करो जन्म है जको सफल परो। सफल परो है। जड़े लाखे जी रे बींदणी जकी आन कह्यो, रुको महाराज, मोरे माथे वो पाप रा भागी मने मत बनाओ। मैं पराये घर रो टाबर हूँ। हाँ। केवण रो अधिकारी तो मैं हूँ कोनी, कोई नहीं। पर थोने पूछण रो अधिकारी जरूर हूँ। जरूर हूँ। एक बात थोने पूछूं। जणो वो कह्यो, आप कऊं कहणो चाहो? कि मैं आपने आ बात कहणी चाहूँ कि कोई फूटोड़ो बर्तन वे, अन उणे मों कोई वस्तु घाल दी वे, घाल दो। चाहे दूध हो, दही हो, घी हो, तेल हो, कोई भी, और वा ढुल जावे, तो उणरो होस करणो चाहिए कि नी करणो चाहिए? जणो वे बोलिया, अरे फूटोड़े बर्तन में अगर वस्तु घाल हो, घाल हो, जरा होस करवा तो है ही। तो होस करवा री कठे जरूरत है, बा तो ढोली। आ तो घाल तो ही हैं? आर पार जाए। जणो उण कह्यो, तो थे करो पछे होस ओईज करो। हाँ। थे करो पछे ओई होस करो के जको, तो के मने बात समझ में कोई नी। समझ में नहीं आई। जणो उण कह्यो के 10 द्वारन को पिंजरो न मोय भरिए पवन। पवन। 10 द्वारन को पिंजरो मोय भरिए पवन। अरे रह्यो असुंबो होत है न गयो असुंबो कौन? कौन? देखो, अण शरीर रे 10 दरवाजा तो मोटा मोटा है। है। और 3.5 करोड़ रूंतों रा खाडा है, ओहो। बालों रा। मने यूं बताओ, कोई गाड़ी वे, गाड़ी रे ट्यूब रे मों छोटो सो कोंटो लागे परो, तो बा हवा है जकी हैंग बाहर निकल जावे। अने इता द्वार है, द्वार। अन हवा जैड़ी वस्तु अब जावे जको तो मैं ही जाता घणी देख्या है। देख्या। पर आ मों कीकर रे, आ बात मने बताओ। जणो वे जको लाखे जी रा पग झालिया, हाँ। वास्तव में थोरे घर में तो एक हूँ बढ़ बढ़ ने है, और मैं तो है जको आपरा दर्शन करते ही धन्य हो गया। धन्य हो गया। घणी उठे कोशिश करी, घणी विद्या हासिल करी, करी। लेकिन भणने रे हाथे हाथे गुणनो भी बहुत जरूरी है। जरूरी है। और आज मने ज्ञान होयो, हाँ, कि राम जी रे नाम रे में जकी ताकत है, इतनी ताकत कोई चीज में नहीं है।